एती देख तो निक्की। चाय बना रही हूँ। का बनाथस? चाय। का चाय? दूध चाय। दूध चाय। निक्की के हेयर स्टाइल देखो संगवारी हो, कतना सुंदर दिखत हे। कैसे बना हस निक्की? अउ ए क्लचर ला ना नेहा तोर बर भेजे रिहिस ना निक्की? हाँ। त एकर बहिनी ना एला अब्बड़ मया करथे संगवारी हो, त एकर बर एकदम अच्छा अच्छा चीज भेजत रथे ना रे। अउ ते कैसे कुछ नहीं लेस रे ओकर बर निक्की? पैसा नहीं है, केक बना के पैसा कमा सकती है, ठगरी है तू, ठग होती है। त निक्की बनात हे अभी चाय, ओमे पानी भी डाले लगथे, खाली दूध कहाँ डाले हे, दूधे दूध ला डाल दे हस। त निक्की संगवारी मन बर भी बनाबे? हाँ। त देख के बोल ना, चाय पिए बर आ जाओ संगवारी हो। हाँ। ले त निक्की एक घाव बोल, हिंदी च में बोल दे। चाय पीने आ जाओ। इधर देख के बोलते हैं रे, इधर देख, ले तो बोल। चाय पीने आ जाओ दोस्तों। अरे दोस्तों, अरे दोस्तों, तो देख सकते हो संगवारी हो, अभी निक्की बर्तन वर्तन नहीं धोए। कतका बेर बर्तन ला मांजबे रे टूरी? पानी तेज हो गया, मैं घूमने जाऊंगी बोल रही थी, मस्त तैयार हुई थी। कहाँ जाबे? मैं वो खेलूंगी बोल रही थी। का बनाए बर? बनाऊंगी कुछ। तो तोर पेपर बाँचे हे का अभी? पेपर 2 तारीख को। तो अभी बनात हे निक्की के चाय। तो जल्दी जल्दी बना के ला दे निक्की चाय, मम्मी को चाय चाहिए जल्दी।